अरे उसकी जिंदगी खराब कर दी। गलती होगी। जिंदगी खराब करी भाई। और एक बात बताऊं? गलत इल्जाम भी लगावे तू। डट जा पर तू, मन्ने बात करन दे। भाभी जी। मन्ने बेरा, तन्ने कुछ ना कही। जिंदा रहना चाहो ना, तो ब्याह कर ले, बोल बाला। भाई, किसी बात कर, ब्याह करे जा करे। के? भाई, के कहा है? के कहा है? के कहा है? के कहा है? ब्याह कर भाई। हाँ? यहाँ पर देख तो ले। कोई ना, आज साफ कर दूंगी, टाइम तो ना रहता इतना। टाइम तो काढना पड़ा, तो लग जा टाइम। कोई ना, इब का संडे न कर दूंगी साफ। तो तेरी बेबे भी आगी, फिर भी हम लटका रखा है। ना, इसी कोई बात कोन्या, मैं क्यां तै लटकाऊं थी? बेरा कोनी। मैं तो खुश रहना चाहिए, मैं तेरी बेबे आ रही। ये भी दुखी रहा। कित खुश रहण लाग गई इब्बे, नुए दुखी रहे जा है। मैं तो बहुत कोशिश करूँ, भुलाए जाऊँ किसे किसे चीज़ में, पर कोनी बाहर लिकड़ पा रही हूँ। बेरा ना कद सब ठीक होगा। नहीं बेबे, बस कति बदल जाएगा, कति नहीं बात कर आदमी तै। हैं? उसका का पाछा हांडे जा जमा। गलती कर दी, तेरे बेबे आड़े लागी। इसी कोई बात कोनी, फिर भी आपका धोरा बैठूं, बतलाऊं, वा देखे, तो उन्हें वे अपनी पुरानी चीज याद आवे। तो फिर संन्यास ले ल्यूं? किसी बात करो आप। तो ये वगैरह कई दिन रह गया, तो बातें ना कर, इसका मतलब। तो भी हो जाएगा थोड़े टाइम में सब ठीक, के वा नुए रह जागी जिंदगी भर? मैं तो ना कहता नुए रह जाएगी, लेकिन आड़े रहेगी ना तो बातें ना करे। इसी कोई बात कोन्या। ठीक सै, कित जाएगी? कित ना, बाहर एक कूड़ा पड़ा है, वो घाल के आऊं। ठीक सै। नैना। हाँ मौसी। हाँ, इब तो राजी रहा कर तू। राजी तो हूँ मौसी। ठीक सै बेटी, देख, मैं तो नुए कहूँगी, प्रिया का भी थोड़ा बहुत हाथ बटवा दिया कर, हैं? और दोनों बेबे मिलकर रहो, तेरा भी घर है यो। ठीक है मौसी, काम करवा लिया करूँगी बेबे गेले भी। ऊँ तो मैं कर लूँ, ऊँ उसने करने ना दूँ, मैं ही कर लूँगी सारा। ऊँ भी बेचारी दुखी होंदी रहे वा। ना ना बेटी, सारा तो क्यों करे, नू है, थोड़ा बहुत करवा देगी, तेरा भी टाइम पास हो जाएगा। हैं? सही कहा मौसी। बस इब। हो गया के मौसी आराम? आराम हो गया, कई देर होगी। कोई नहीं, थोड़े से और दबा दूँ। पागल हो रही है के? बहुत सेवा करे तू मेरी। ए मौसी, तू है तो मेरी माँ, जिकी मैं सेवा कर सकूँ याडे। लाडो, देख, मैं है ना, वो पुरानी बात ठाणा कोनी चाहती, फिर तू बोल के ना मजबूर कर दे बोलण पे। बस कर बेटी, तेरी ना आगे जिंदगी पड़ी है बहुत, अपने बारे में सोच किमे। ठीक है मौसी, सोचूंगी। सोचूंगी नहीं, सोच ले। बेटी, देख, विधवा लुगाई का ना झाड़ झाड़ बैरी होवे है, तन्ने कोनी बेरा, या दुनिया बहुत बेकार है। अर बेटी, जै तन्ने कोई बढ़िया जीवन साथी मिल जाएगा ना, तो तेरी है ना जिंदगी पार हो जाएगी। और हमने भी खुशी होगी कि नैना का घर बस गया है, के सोहनी है, स्वभाव भी कितना अच्छा है। उदास ना होया कर, हंसू हंसू रहा कर। उदास ना होती मौसी। हाँ, तन्ने बेरा ना, प्रिया तेरे ते कितना प्यार करे है। जब तन्ने नू देखे ना, सही में, वा बहुत रोवे है। तेरा आगे ना रोती तो के बात, मन्ने बेरा ना। तो तन्ने उसके बारे में भी सोचना है और अपने बारे में भी सोचना है। ठीक है मौसी, सोचूंगी। अर वा ए बात है, इतनी कहो सारे तो सोचनी ही पड़ेगी। और थमने क्यूकर दुखी देख लूंगी मैं। इब देख बेटी, तेरी माँ के भी चिंता हो रही है, तेरे गैल इसी बन गई है, होनी नहीं चाहिए थी या। इब तेरी माँ की आत्मा भी दुखी पावे है कि छोरी गैल के होया। देख, उसने भी थोड़ा ना सुख का सांस आना चाहिए, हैं? बात करती रहा कर उसते, और उदास होके नहीं, हंस के ने। मौसी, जमा हंस हंस के बात करूंगी, जमा राजी खुशी। हाँ, जब आपां ना अपने दुख किसी के गैल बांटां ना, तो अपने दुख कम हो जाया करे, हैं? ठीक है। मन में ना राखिए कोई भी बात। और ये बता, के खाओगी तू? मौसी, खाती तो कुछ कोनी, मन्ने बता दे, पैरां में आराम होया के कोनी होया? पैरां में सही चैन हो गया। मैंने रात ने तेल ताता करके सिरसिम का और मसळ लूंगी नीचे तक। बावली, सारा दिन सेवा पानी में लागी रहे है। ए मौसी, इसने भी कौन सेवा कह दे? वो तो थोड़ा सा पैरां में दर्द था, मैंने बोच दिए, इब मैं तेल लगा दूंगी, फिर जमा आराम हो जाओगा। बस कर, इतना पाप ना चढ़ावा मेरे भी। कोई बात नहीं। नू बता मौसी, रोटी राटी खाई, कोनी खाई? खा ली मैंने। पक्की बात है? और? चाय का टाइम हो रहा है, चाय लियाऊं? लिया। आराम कर, तेल भी ताता कर लूँगी, हल्की आप चाय पी लियो, और मैं तेल लगा दूँगी तलवा पे, ठीक है? ठीक सै। प्रिया कित गई? उन्हें भी ल्याऊं मौसी। अक्षय, उसके जाए बाद ना नू लागे था ज्यूकर की जिंदगी खराब होगी। बहुत परेशान रहण लग गई थी। कदे कदे तो नू सोच्या करती, मर जाऊं, इब कुछ भी ना रह रहा जिंदगी में। पागल है के तू, किसी बात करण लग रही है आज? मैं तो सच बताऊं हूँ। सच तो बताओ, फिर मरण की बातें क्यों करे है? अरे, इब तन्ने कोनी बेरा, इब तेरे खातर कोई और भी तो जीवे है। या इसे खातर तो ही मैं जीऊँ हूँ। जब तक तू जिंदगी में है ना, जिंदगी रंगीन सी होगी और जीण की वजह बन गया भी तू मेरी। किसी बात करे तू? तू एकली खुश है, मैं बहुत खुश हूँ तेरे लिए और मन्ने भी बहुत अच्छा लगे है। या खुशी मैं पूरी जिंदगी पाना चाहूँ हूँ और मेरे पे कोनी मिला जाता नू लुक लुक के। और किसी ने देख लिए तो खामखाई दो बात बनाओगे, इब घरक्यां तै बात कर ले। मैं बहुत जल्दी घरक्यां तै बात कर लूँगा, लेकिन मैं एकदम तै कहूँगा ना, मैं ना सोचूँ घर के जिक्रा कर देगी, मैं फिर पॉइंट मिल जाएगा। घर के कोन्या करे जिक्रा, जब तक खुद पैर नहीं उठाओगे तो कौन जिक्रा करेगा? थोड़ा अपन इनका आगे दिखाना पड़ेगा, भाई आप एक दूसरे ने पसंद करा तो घर के ही मान जाएंगे। उन साधन भी के है, और कौन सा अपना रिश्ता नाता ही बना है, तो वो भी मेरे भाई की साली है शुरू से। साली तो हूँ, पर मैं विधवा हूँ और थारा ब्याह कोन्या हो रहा। क्या हो गया मेरे? उस भगवान ने छीन लिया वो। और कौन से कितने महीने हुए थे? 3 महीने हुए थे ब्याह ना। समाज इस बात ने तो कोन्या मानता। समाज तै के लेना, जब मैं मानूं नहीं इस बात ने। समाज का ठेका ना उठा रखा। तू और मैं राजी है ना, तो अपन के करना? मैं यह खुशी हमेशा के लिए पाना चाहूँ। और मैं भी। चल आ जा, घर के आने वाले हैं। ठीक है। तो म्हारे घेर में क्यों लिए? के बात उड़े बता दे यार घणे। अरे उड़े ना बता सकूं थी। क्यों? इसी के बात होगी? बात इसी हो रही है। मेरी बात सुन। हाँ। मेरा हो रहा है दिमाग खराब, कई दिन हो गए देखते हुए। के बात होगी तो? यो अक्षय इस नैना तै क्यों बात करे भाई? जब भी देखो इसके धोरे खड़्या पावे है, के मतलब है यो? के माँ तो भी, मैं तो माँ बेरा ना के बात पाओगी, के बात होगी बात करे तो? अभी तो बेचारी यूं दुखी रहे, बात कर ले उसका मन लग जाए, और इनका मन मिल जाए तो ब्याह कर देंगे, कड़े दिक्कत है बता? तेरा दिमाग खराब हो रहा है के? क्यों कर देंगे इसके गैल इसका ब्याह? हैं? मनहूस है, अपने धणी ने खाए बैठी है या, हैं? और म्हारे में के कमी है? और खानदान में कोई कमी है? छोरा में कोई कमी है? बता। तू भी माँ किसी बात कर रहा है, पागल होगी के? नू बता, कोई भी लुगाई अपने धणी ने खा के राजी के? अक वो खा जाएगी, मार देगी, किसी बात करे? सब नसीब है, जितने सांस उतना जियो आदमी। हाँ, तो इसकी किस्मत में जब आदमी ना ही होगा तो? बस, यो ब्याह करा दियो, मर जाएगा, हैं? हाँ, मर जाएगा। माँ, कड़े तो ऐसी सोच लिया हो तू। कम से कम नू देख बेचारी, छोटी उम्र में विधवा होगी, कितनी दुखी है। फिर इसमें म्हारा के कसूर है, नू बता। बेरा के माँ, एक तो इसकी छोटी बाहण है प्रिया की, मन मिल रहा है, अर दोनों रह जाएंगी। अर नू बता, तेरी सेवा करे बेचारी, तेरे पाँव दबावे है, और के चाहो तू बहू तै, नू बता। मेरी सेवा पानी की चिंता ना करे, या ना होगी, जब भी मेरी तो सेवा पानी होगी, पर यो धब्बा ना लगाऊं मैं अपने ऊपर कि विधवा गैल इसका ब्याह कर दिया। माँ, इसी बात क्यों करे तू? एक बात बता, चल मान ले, चल ठीक है, इब तो या साली है मेरी, मान ले या बेबे होंदी। अच्छा। अर इस गैल नू हो जांदा, फिर भी तू इसने मनहूस कहवा? क्यों कहूँ? तो फिर मतलब बदल जाएंगे रिश्ते, बदल दे, बयान बदल जाए आदमी के, ऐसा क्यों है? कल सब खातर बराबर हो, फिर बेबे खा जा, धणी ने जब भी कहा मनहूस है। खुद की बेटी हो तो इस गैल भगवान ने कर दिया, दूसरे की है तो बोला खागी खसम ने। ये दो दो रूप क्यों माँ? रहन दे रे, तेरी ये बात मेरे समझ में कोनी आवे। ठीक है, अपनी माँ धोरे रह फिर। माँ हाथ जोड़ूं, माँ धोरे के करे? एकली जी लागे। यहाँ के साथ की इसकी प्रिया आई गैल खेली है, खाई है, बात करी है, इधर बतला ले, जी लग जाए। माँ तै के बात करेगी तू बता? इस तै के, अक्स तै भी बात करे है या? फिर वही बात है, मन को अच्छी बात है, बात करें तो मन मिल गया, ब्याह कर देंगे। गाम राम के कहेगा? थूकेगा म्हारे ऊपर। कोई कोनी थूके, माँ नू बहुत बढ़िया काम करया है, बेचारी का घर बस गया दोबारा। भाई ठीक सै रे, मेरी कदे तू सुने भी कोनी। ठीक सै तो माँ, मैं तो दोबारा कहिए भी ना, फिर ना सुनता तो। गलत होगा तो बोलूंगी। ना, मेरी इस बारे में बात ना करिए माँ कोई भी। और किस तै करूंगी, तेरा बाप तो सै कोनी। प्रिया। हाँ माँ। तू आराम तै बैठी है, तन्ने क्यां की चिंता सै कि ना? क्यों, के बात होगी सी? बैठ उरे, बताऊं। अक्षय अर नैना ले है जब बे बातां में लाग जां, के मतलब है यो? कदे उरे सी बैठे, कदे उरे सी बैठे। फिर माँ के बड़ी बात होगी, घर में है तो बतला भी ले, इसमें कौन सा पाप हो गया? मेरा कहण का मतलब यो है, मन्नै उनका ढंग अच्छा नहीं लागता। दोनों स्याणे बालक सैं, काल नै कोई ऊंच नीच होगी तो और? माँ, ऊंच नीच नै फेर नू तो है नी अक उनका ब्याह ना हो सकदा। अगर वे सच में एक दूसरे नै पसंद करें हैं तो रिश्ता कर द्यांगे, ब्याह कर द्यांगे काल नै। ना, कुलदीप का, तेरा दिमाग खराब हो रहा के? किसी किसी बात करो थम। मन्नै कुलदीप तै कही, उसनै भी यो ही जवाब दिया, अर तन्नै भी। तो माँ, इसमें गलत भी के है? नैना की कौन सी उम्र होगी, अक्षय तै तो छोटी है वा। तो फिर मेरा अक्षय इस्से के लायक है के? लायक मतलब माँ, के कमी है नैना में? सारे घर का काम करना जाणै, ओढ़ण पहरण का लखण है, बोलण का लखण है। इन चीजां नै भाड़ में गेर, विधवा सै या। ठीक है, मैं तो कोनी करूँ अक्षय के। माँ, किसी बात कर रहा है तू? अर वा भी नैना खातर। चल ठीक है, इक्कै साल तो होया था ब्याह नै, जब ब्याह ना करते तो। अर वो तो भगवान की मर्जी थी, जो होणा था वो हो गया इसकी गैल्यां। के इब इसका ब्याह कोनी करांगे दोबारा? तो मैं अक्षय गैल क्यों करूँ? और छोरे कोनी? माँ, तू किसी बात करण लाग रही है, मेरी भाण भी इतनी फालतू ना है। के तो फिर अक्षय नै कह दे, उसतै क्यों बात करै, दूरी बणा के राखैगा उसतै। अर जब वो उसनै पसंद करै है तो फिर थारै कोई दिक्कत ना होणी चाहिए। वाह, बहुत बढ़िया। मैं ए कह दूँ, तू ना कहिए अपणी बेबे नै। मेरी भाण की मन्नै इसमें कोई गलती ना लागती माँ। अर जब वे बात करै हैं, के बेरा कहण तै पहले वे ही जवाब दे दें अक हम तो एक दूसरे नै पसंद करां हां अर ब्याह करना चाहां, फिर के कहोगे? इतनी आगे की ना सोचै, ठीक? माँ। तेरी बेबे दूध की धुली ना हुई। किसी बात करण लाग रही है माँ। मैं तेरे धोरै बताण आई थी, ठीक? उल्टा मन्नै कहण लागी, अक्षय नै कह द्यो। कोनी कहूँ अक्षय नै, अपणी बेबे नै समझा। नहीं सी। पागल की ढाळ हांसण लाग रही। आड़ै के दिक्कत, आड़ै बैठे हैं तो बता। किसे भी। क्या हो गया? सुनाओ यार, क्या होता? मजाक कर रही थी। तेरे गैल? सच्ची बात मेरे तै कर नहीं सकती। मेरे गैल तो कोनी करा, मैं भी खाजी जाऊँ, तेरे गैल भी। बड्डा पड़ गया ना। अच्छा। छोटा मजाक कर लिया। ठीक। बता भाई। माँ कहती मेरे तै। के? नू बोली, 24 घंटे नैना तै बात करे जा, वो तो मन्नै देख लिया, बात तो करे तू। ए भगवान, तो के करूँ फिर घर नै, या भी एकली, मैं भी एकला हूँ, बात कर ले। हाँ। बात कर ले, कोई बात कोनी। फिर? लेकिन मन्नै तो माँ तै नू कह दी, मामा अगर बात करे। जले सै के? तेरी साली ज्यादा है। मैं क्यों जलूं थारे? और के? साले बैठ दिया भाई। तै बात ना करता तो फिर तन्नै बात करने दूँ। तै ना करता बात। मैं किससे बात करूँ? कै बार देखी? तो बात करूँगा। अरे मैंने कै बार देखी, हाँ। इससे क्या बात करूँगा? ठीक ठाक सै, राजी खुशी, ये बात करूँ। तो माँ के इससे के बूझी है तै? ज्यादा एडवांस ना चाल, मेरी सुन ले। आण दुआने हाँ बात करे लिया कर भाई। कोई ना, कर लिया कर, मैं नाटदा कोनी, मेरी सुन ले। फिर? ये मैंने घुमा तो मन्नै कही है, माँ कोई बात नहीं, मन्नै मिल जाए तो ब्याह कर देंगे इनकी, क्या दिक्कत है? ना, ब्याह होगी, छोड़, उल्टी बात करना, दिक्कत ही ले गया बात नै। मैं मरवा रहा क्यों? ना, ना, इसी कोई बात कोई बात करे तो फिर क्या दिक्कत है? अरे मैं सोचूं बेचारी अकेलापन महसूस करे, थोड़ी बातचीत कर लियूं, मन लाग जाए इसका भी। अकेलापन दूर हो जाएगा इसका। हो ही जाएगा भाई। तेरा? अरे तो मैं के, किसी बात करे? मैं बात करनी है, लेकिन अगला भाई दोस्त सारा है। ना, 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 जो तू सोचे वो गलत है। स्याणा ना बने। अरे हाँ, नू। मैं तो सोचूं। कदे तो हम लूडो खेलने जावां। हाँ, मान गया, छोटा हाथ देखण लग गया था तन्नै। ओड तो ओड हो यहाँ पा गले। सारी बातां बेरा। मैं बता दूं किस टाइम खावा, किस टाइम हगेगा। तू ये बात करे मेरे तै, ऐसी बात मान गया रे भाई, तन्नै तो। एक बात तो। चल, छोड़ू ना तन्नै। बात तो यार, छोड़ू किस तरह? मेरे काम था कि मेरे रुपये देने हैं। हाँ, बस। आगे पास रुपये। जूते ले आऊंगा। जूते ले दूंगा, छोड़, मैं बढ़िया भाई, नाइकी ले के मैं नंबर के। चप्पल नाइकी ले दी थी, जूते भी नाइकी ले दूं भाई। ले दे फिर। लेकिन मेरी बात सुन ले काम। अगर माँ तै मन्नै कही है, तेरे तै भी कहना है, तो कह दिए, ठीक सै माँ, कोई दिक्कत नहीं। अगली ठीक सै। भाई, इसा के दोष है इसमें, अगर विधवा पागल है के तू? रियलिटी में जैसा जिस ढाल तू बात करे, उस ढाल मैं कर लूँ कदे कदे। और ऐसा कुछ कोनी। चल ठीक सै तो फिर भाई। ऐसा कुछ ना भाई, गलत सोचे। बाकी तेरी मर्जी, मन्नै नहीं लगे। और बाकी नहीं बात करनी तो बता दे, टल कर दूंगा। मेरे की दिक्कत है भाई, अगर बात नहीं राजी खुशी बात नहीं करे, तो कोई दिक्कत, मैं तो सोचता भाई उसका अगला इंटरेस्ट हो, अगली भी राजी रहे। हाँ, नू है, थोड़ी बहुत तो अच्छी लगे। हाँ, थोड़ी बहुत अच्छी लगे, मेरा गुट। अरे थोड़ा नू दुख का टाइम इसका। तू काटा संकट इसका, हनुमान मन की टाल कर दे। ठीक। संकट ना काट सकता तो कम से कम बातचीत तो कर सकूं। ठीक सै भाई, मैं तो के कहूँ, मैं तो नहीं सोचू था, मान लिया भाई अगला राजी। अरे इब तो आऊं जांदी जांदी बैठ गया रे, कदे देख भी सोता हो। नहीं बैठ गया, मन्नै देख के उठ गई। तो फिर शर्म ना तो बैठी रहा। टाइम भी देख ले। हाँ, अच्छी बस। मास्टरनी पाकी तो 7 बजण हो रहे हैं। आज लेट होगी, एक तो मीटिंग थी, बाकी मैं नैना के डॉक्यूमेंट्स का काम था, वो करवा के आई हूँ। क्या हो गया फिर? कुछ ना, टाइम को मत, लेट हो रही है, खामखा अंधेरा। फोन भी ना करया तो थमने तो। फोन वाइब्रेट सै, देख ले पर। हाँ, ठीक हो। अच्छा, एक बात करनी थी मन्ने आप तै। बता। वो माँ मेरे तै नू कह थी, अब यो अक्षय अर नैना बतलावैं घुट घुट के, मन्ने इनका ढंग किमे ठीक ना लागता। तेरे तै क्या था, मेरे तै भी कह थी। फिर मन्ने तो माँ तै यो जवाब दिया, कोई ना माँ, जै एक दूसरे ने पसंद करें हैं तो ब्याह हो जाएगा। माँ तो खरी खोटी सुनाण लाग गई। अक्षय तै बात करी थी मन्ने। हाँ भाई, तू बात कर रहा है, माँ कल ना कर, पसंद हो तो बता, ब्याह कर देंगे। पहले ऐसी कोई बात कोनी भाई साहब, मैं तुम्हें बात करूँ बस। राजी खुशी, बाद में बतला ले। तो माँ की तो इसी सोच ना होनी चाहिए ना, नैना ने लेके। बोली, या विधवा है, मेरे बेटे का लायक कोनी। ये बात थोड़ी होया करे। तो मैंने कह दी माँ तै, माँ उसका कोई दोष कोनी, विधवा तो ठीक है। भगवान ने जितनी सांस दे रखी थी, अगले की उतनी पूरी होगी, उसमें इसका क्या दोष है? फिर किमे कोनी बोली? के बोलेगी? वही बात है, मेरे शर्म की कमी है, क्या तो इसके ब्याह करूँगी? माई वो कोई ब्याह की बात तो कोनी। चल छोड़, तू रोटी रोटी खा ले, आई पहले लेट हो रही। ठीक है। अरे पागल, यो भी के सवाल करया कि मैं टाइम पास करूँ हूँ? अरे टाइम पास करने खातर तो पूरी दुनिया पड़ी थी, पढ़्या करता और कितनी छोरी थी, उनके गेले कर लेंदा। तू मन्ने पहली बार में पसंद आ गई थी, पर बेरा है तेरा ब्याह किते और हो गया। फिर मैं सोचा जब रिश्ते नाते भगवान ने ना बनाए तो कहना भी के। फिर क्या करना है, भगवान ने जिस गेले जोड़ी बनाई हो ना, उस गेले जुड़ जाया करे। देख, बाकी मानू हूँ गलत होया, उसकी डेथ हुई, पर देख कुकर ने कुकर करके भगवान ने अपन मिला दिए ना। भगवान भी तो नहीं चाहता कि लास्ट में मिलनी तो चाहिए। यह समझाना चाहूँ, टाइम पास करना होंदा ना मैंने तो दुनिया पड़ी थी, तेरे गेल ना करूँ मैं। ठीक है, तेरे गेल ब्याह करना है, तेरे गेल तो फीलिंग अलग जुड़ रही है, बहुत प्यार करूँ मैं तेरे ते। और तेरा बेरा कोनी, बाकी लागत मन्ने भी है कि तू करे है। प्यार तो मैं भी करूँ, जब तो यो सवाल करे। प्यार करती है तो सवाल ना करती हो, फील हो आड़े तै। सवाल तो करूँगी, मन्ने ना, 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 जै प्यार में सवाल ले गया ना, तो प्यार ही कोनी। क्यों ना प्यार, मन्ने भी डर लगे। सच्चा प्यार वो है कि अगला बिना बोले उसकी बात ना समझ ले। ठीक है, दुख होया मेरा, कितनी बात पूछी आज मेरे ते। तो मेरा हक बना था या बात पूछने का। हक तेरा मेरे पे पूरा है, और बात पूछ, पर बाकी चल कोई नहीं, तेरा पूछ लिया, बात खत्म, और मैं जवाब भी दे दिया तेरे ते। जवाब तो दे दिया, अगर मैं कंवारी होती ना, मन्ने इस चीज़ का डर ना होता। थमने तो बेरा है मेरे गेल के बीत रही है। ईब अगर मेरे ते थम दूर हो गए ना, तो मैं ना जी पाऊंगी। हर मेरे में के कमी है? पढ़ मैं रहा, सारे काम मैं करे, मन्ने बेरा है तू शादीशुदा, तब भी मैं तेरे गेल तैयार हूँ। तो डर तो इस बात का है, मैं शादीशुदा थी। तो डर मन्या और आगे ओड़ गई थी तू शादीशुदा, मेरे खातर तू कुंवारी है आज भी, ठीक है। और घर की टेंशन भी ना ले, ये तो मेरे ख्याल से सबने बेरा पाट रहा है। भाई भी जिक्र करे थे मेरा क्या, मतलब तू पूरा दिन नाना धोरै बैठा रहा है। एक बार तो मैंने टाली बात, फिर भाई लाग गया बात बात, बात बात, मैंने भी कह दिया, हाँ, पसंद तो है। बेरा तो सबने लाग जावे, एक घर में जो रहे है। कोई ना, फिर लग गया तो आज नहीं तो कल बेरा तो पड़ना ही था। आपा बताओ और। मन्ने तो नू डर लागे, कदे मौसी ना माने। फालतू बात ना करे, मेरे ऊपर छोड़ दे। अरे छोड़, आज खड़ी हो, कोई कोनी आड़े, ये बातचीत कर लेंगे आड़े। नैना, के हो गया? बेरा कोनी बेबे, के हो गया? फिर उल्टी किस तरह गेर, किमे उल्टा सीधा खाया था? खाया तो कुछ भी कोनी आज। खाली पेट है, जाते ही उल्टी लाग रही है ये। ना बेबे, नू तो ना लाग्या करे, इस बात को तो तन्ने बेरा है। तो फिर ये नैना, किमे और बात तो ना है? कोई बात बेबे? देख, इतनी तो तू बालक कोनी, समझदार है, सारी बात समझे है। जै इसी उसी किमे बात है तो बता दे मेरे ते। चल, तू भीतर चल एक बार। तेरे ते बहुत जरूरी बात करनी है। इसी के बात होगी जो इब्बे करेगी? यार, तन्ने बेरा कोनी सारे भीतर हैं। तो भीतर है ना, जब तो इब आई हूँ। तो काल कर लिए। काल का टाइम तो कोनी, इबे बतानी है, बहुत जरूरी बात है। इसी क्या आफत पड़ गई? मैं प्रेग्नेंट हूँ। प्रेग्नेंट है? हाँ, इब के करूँ? करे के, तन्ने बेरा कोनी? किसी ने बेरा पाट गया तो गोली ले दूंगा मैं। क्यों? थमने तो कही थी सारे नै, शक तो है, बेरा है सबनै। तो न्यू थोड़ी बेरा हम गलत हाँ। यो के मतलब? उस दिन तो कही थी। ये चीज शादी के बाद बढ़िया लागे है, ठीक है, बाकी ना। शादी तो करनी है, आज नहीं तो काल। अरे तो ठीक है, कोई बात कोनी, बालक बुलक तो फेर हो जाएंगे। मेरी बात सुन, मैं तन्नै टैबलेट ले दूंगा और तू ले लिए। मैं कोन लेऊँ टैबलेट टूबलेट। तो किसी बात करे फिर, ना लेऊँ? तो मैं पाप थोड़ी ना करूंगी, और न्यू भी ब्याह तो होणा ए है अपणा। पाप ना होंदा न्यू, ठीक है। पाप होवे है। अरे तू किसे ख्याल में बैठी है किमे पाप ना होंदा? मैं तन्नै टैबलेट दे दूंगा और तू ले लिए, किमे दिक्कत ना हो। क्यों, मैं अपणी खुशी खातर, तेरी खुशी खातर एक जिंदगी खराब कर दूंगी? जिंदगी खराब तो उस तरह भी होणी, किसे नै बेरा पाटेगा जब। तो बेरा तो पाटण दे, ब्याह भी तो होणा है अपणा। तन्नै खुद कही थी। ये पागल हो रही है, ब्याह होणा वा अलग बात सै, लेकिन इस बात का कलंक लगा सीधा। कलंक के लगणा है, घर क्यां तै बता देंगे सारे नै, और भाभी नै तो बेरा ए है। तो मेरी बात सुन, मन्नै मंजूर कोनी बात तेरी। क्यों, थारी भाभी नै बेरा रह्या, मेरी बेबे। हाँ तो के सबूत है मेरा ए यो? अरे तन्नै मैं उस बात का सबूत दूंगी? सही कही है किसी ने, जिस रिश्ते का कोई बंधन नहीं होता ना, वो नाजायज रिश्ता कहवाया जावे है। तो फालतू बात ना करे। बस अक्षय, इब मन्नै न्यू बता दे के करणा है। करणा किमे कोनी, गोली दे दूंगा, ले लिए। ये मजाक की बात क्यूकर करे है तू? इतनी बड्डी बात बोलण लाग रहा है आसानी तै। मजाक है वो, सीरियस कहूँ मैं तन्नै। तो सीरियस? मेरा दिमाग ना खराब करे, मैं गोली दे दूंगा, कल ले लिए जा। गोली गाली ना लेऊँ मैं, मन्नै कह दी एक बार या बात। मन्नै साफ बता दी, जब गोली लेवे तो ठीक है, ना किते जा और किते मर। रसोई का काम तो निपटे। बेबे। क्या हो गया? क्यां रो रही है तू? बतावेगी किमे बोलेगी? इब तो रोणा ही लिख्या, और क्या करूँ बेबे? क्यों? इब के हो गया इसा? मन्नै अक्षय तै कही थी कि मैं प्रेग्नेंट हूँ। फिर? वो न्यू बोला, मन्नै कोई मतलब नहीं है, मन्नै के बेरा, मेरा ना होगा। मेरा ना होगा का के मतलब है? उस बेशरम के मुंह पर शर्म सै के नहीं थोड़ी बहुत? बेबे, शर्म की तो तू के कहवे है, वो तो ब्याह नै भी नाट गया इब। वो किस तरह कर सका अक्षय? इतना तो गिरा होड़ा ना था वो। मेरी किस्मत इसी है बेबे, न्यू कर सके है। ना नैना, तू चिंता ना करे, गलती तेरी है ना तो बराबर उसकी भी है। मैं तेरे जीजा तै बात करूंगी, आ जा है, तू रोवे ना, सब ठीक होगा, चुप हो जा। चल भीतर चल। किस तरह हो सका है अक्षय इतनी घटिया हरकत, किस तरह कर सका है? सुना है के? के बात होगी? हाँ, नैना रोण लाग रही है तेज तेज। क्यों? उसने अक्षय तै ब्याह की बात करी होंगी। हाँ। और अक्षय नाट गया। उस दिन तक अक्षय मेरे तै नाटे था, नाट गया के? पर इतना सब होण के बाद तो मना करण का कोई मतलब ही ना बनता। इतना सब मतलब? नैना प्रेग्नेंट है। हैं? तेरे तै किसने कही? मन्नै भी आज बेरा लग गया है। और वो बालक अक्षय का ही है। इब वो मना करे ब्याह नै, या कित जागी, न्यू बताओ। न्यू थोड़ी होया करे कोई। अक्षय, अक्षय। हाँ भाई। के बात? क्या हो गया भाई? क्या रुक्के के मारे सुणदी कोनी? तो भाई क्या हो गया, किमे बताओ भी यार। तो तेरी भाभी के कह? क्या हो गया? के बात होई तेरी नैना गेल्या? किमे ना। तू उस दिन तो न्यू कह था किमे बात कोनी, राजी खुशी बात करां। तो आज भी किमे बात कोनी भाई। आज भी किमे, प्रेग्नेंट सै वा। हाँ भाई, होगी गलती। गलती होगी? और उसकी जिंदगी खराब कर दी। और गलती होगी? जिंदगी खराब करी भाई। एक बात बताऊं? गलत इल्जाम भी लगावे तू। डट जा पर तू, मन्नै बात करण दे। मन्नै बेरा तन्नै कुछ ना कही। जिंदा रहना चाहो ना, तो ब्याह कर ले, बोल बाला। भाई, किसी बात कर, ब्याह करे जा करे। के? भाई, के कह है? के कह है? के कह है? के कह है? अरे, ब्याह करे जाएगा भाई। हाँ? मार जाएगा के? क्या, कोनी करे जाएगा? जान तो मारेगा के? कोनी करूँ भाई मैं। हाँ? ये भी बोल रहा है। पागल हो रहे हो के तुम? हट जा एक बार। ना, के कह है? तू भी छोड़ ले। ना, उसका पिलमण की किसने कही थी तो ब्याह ना कर सकता तो? जान तो मार दूंगा, तो स्याणा बनता होना है। माँ, सुन ले, मैं कोनी करूँ ब्याह। माँ, मैं न्यू कहूँ, इन्हें समझा ले। जबरदस्ती है, अगला नहीं चाहता जब, क्यों करे? वो प्रेग्नेंट है, जबरदस्ती सै, वो बालक नै कड़ै ले जाएगी, हैं? और कड़ै जाएगी वा? अरे अक्षय, तन्नै इतना नीच काम करया, कती भी शर्म कोनी आई? माँ, कै बार कहूँ, मेरे पे गलती होगी, पीछे थोड़ी पड़्या करे। अक्षय, तू मेरी बात तो मान ले। देख, मैं तेरा हाथ जोड़ूं, मेरी भाण की जिंदगी खराब ना करे। तो भाभी, मेरी जिंदगी भी खराब हो है, मैं कोनी करूँ ब्याह। तेरी जिंदगी खराब हो है? नहीं, तेरी, डट जा। छोड़ दे। जिंदगी खराब हो गई। मर जाएगा। मर जाएगा, मार दूंगा। मर जाएगा नहीं। जिंदगी खराब हो इसकी वे। पहले कोन सोची तन्ने? अक्षय। रात पड़े दे। जिंदगी खराब हो इसकी। अक्षय, उठे ना। अक्षय। अक्षय। कुलदीप। क्यों उठता कोनी? खड़ा करो ना इसने। पड़े दे। अक्षय। माँ। क्या करो इसने? बोलता क्यों कोनी? साला फंडी। अक्षय। अक्षय, बेटा। चले गए तो। अक्षय, माँ, खड़ा कर ना इसने। अक्षय, उठे ना। ओए, भाई गया। गया। तू इतनी देर तक नौटंकी करे पड़्या था। तो के करूँ भाभी, जान तो मार देगा उसका ना मेरा। जान तो मारेगा, क्यों ब्याह तन्ने करना नहीं। इसे काम करे क्यों तू? मैं बेरा हो किसी ने, ठीक से कर लूँगा मैं ब्याह। पक्का अक्षय? हाँ, जब भी हाँ भर लेता, इतनी मार खाई है उसकी। अक्षय, मेरी बात सुन, या नौटंकी कोनी, ना कोई खेल। कदे तू अपनी भाई की मार के डर की वजह तै ब्याह की हाँ कर रहे हो। इब्बे बता दिए मेरे तै, ब्याह करेगा ना, सब चीज निभाणी पड़ेंगी और मेरी भाण तै हर वे हक देणे पड़ेंगे जो एक पत्नी के होया करें। कर लूँगा भाभी, मैं गलत सोचूं था कि न्यू काम चल जाएगा ना नुक्कड़ करने तै, पर मैं बेरा पाट गया, सारे घर के उसकी सपोर्ट में है और हालांकि मैं गलत हुई है। कोई बात ना। बेटा, ये तो मैं भी कहूँगी, तू ब्याह कर ले उसके घर। बस मैं, ठीक। लोगां डर गया था माँ, लोग कहंगे ब्याही थी गेल ब्याह कर लिया, के कमी थी, पर ये समझ में आई, नू नहीं करना चाहिए किसी गेल, किसी की जिंदगी खराब नहीं करनी चाहिए। नू है बेटा, देख बालक भी कोनी उसके, और तू है सहारा बन। कोई ना माँ, ठीक सै भाभी, गलती होगी मेरे पे। ठीक सै, मैं नैना तै बात कर लूँ, पर रोण लाग रही है जबकि। संभाल बेटे, आ जा रे। आ जा के मामा, पर बैठक में जाऊँ, फिर मारेगा।